Chini dukho khe lama kukma chaya wngno mo bai, bukhukni pocha khe ye yakungni kosto khe ye chwng wnglai ye se. Chwng tang ye hukba khe ye chalai ye tongjao. हाँ हमारा, जगह हमारा, सत्ता किसी और का। हाँ, आज सबने बोला कि बुबागरा के पीछे जाओ। नहीं, बुबागरा आपके आगे नहीं, बुबागरा आपके साथ है। बुबागरा को आशीर्वाद चाहिए, बुबागरा इलेक्शन में नहीं लड़ रहा है, लेकिन एडीसी में बुबागरा जमीन में आएगा। बुबागरा को मुख्यमंत्री नहीं बनना है, बुबागरा एडीसी में लड़ेगा। ये टाइम बुबागरा जमीन में आके लड़ेगा। Ang niji phaijak. Aro jagao chwng bomo hai khe salai, Tiprasa bai Tiprasa da salai, bujilaimani phaisingo da thana hinwi phaimani. Beer bottle twilaijak, sikol twilaijak, chain twilaijak, rod twilaijak. Idong kiri rabar bai kogo, balu, koral khitar phano bongno daily amo torture khlaijak tongo. Phiya borok hoijai no tongo, thaisa kok saya. So what is the actual scenario on ground? Has the BJP been able to convince its alliance partner to fight by its side, to stand by its side in the ADC polls? কি বলেছে আমি তো বুঝলাম না। বললো তো আমরা বিজেপির সঙ্গে আছি, আমাদের সঙ্গে তো আছে, মুখ্যমন্ত্রী বলেছেন। আর শরিকের সঙ্গে তো কথা বলতে হয় না। সাদা কাগজে সই দিয়া তাইলে জনসভায় ঘোষণা দিন। আমি রেবতী ত্রিপুরা কইতাছি, গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড হইতো না, আমিও সই দিব, I am মহারাজা। लड़ रहा हूँ, आपके लिए लड़ रहा हूँ, अपने लिए नहीं लड़ रहा हूँ। अगर लड़ना होता तो आज एमपी बन के, मंत्री बन के आराम से दिल्ली में बैठा होता। वो जो हमको चैलेंज करता है रेवती, वो नहीं होता, वो आता होता। और हमको चैलेंज करने के लिए लगा है, चैलेंज कर रहे हैं तो उनसे चैलेंज करो, अपने बांगाली से चैलेंज करो, बुबागरा से क्या चैलेंज करता है? अपना ही तिपरासा ने बुबागरा को धोखा दिया है, लेकिन मैं तब भी उनको प्यार करता हूँ क्योंकि तिपरासा है। लेकिन अब अगर बुबागरा लीडर का थानसा नहीं कर सका तो पूरा तिपरासा का थानसा करके 8 तारीख को आप बुबागरा को, बुबागरा खुद नीचे आकर आपके साथ फाइट करेगा और आप देखना त्रिपुरा में परिवर्तन होगा। Voting for the eight general elections under the 13-member Tripura Tribal Areas Autonomous District Council began at 7 a.m. today. A new regional party called Tipra, headed by Tripura royal scion Pradyut Dev Barman, has created history. Tipra Motha chief Pradyut Kishore Manikya Dev Barman is a man on a mission. आपको अगर change करना है, system को change करना है, परिवर्तन लाना है, अगर आपको तिपरासा को बदलना है, अगर आपको हमारा परिस्थिति को बदलना है, तो किसी के लिए चेंज, किसी के लिए वेट मत करो, आप खुद सिस्टम को चेंज करो।